श्रीगणेशाय नमः। अथ श्री कात्यायनी स्तोत्रम्। या देवी सर्वभूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि। पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलीविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभय पद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तुते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहस्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तुते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तुते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तुते। काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपाशक्तां कामबीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। श्रीराम उवाच नमस्ते त्रिजगद्वन्द्ये संग्रामे जयदायिनी प्रसीद विजयं देहि कात्यायनी नमोऽस्तुते। सर्वशक्तिमये दुष्ट रिपुनिग्रहकारिणी दुष्टदृम्भिणी संग्रामे जयं देहि नमोऽस्तुते। त्वमेका परमा शक्तिः सर्वभूतेष्वस्थिता दुष्टान् संहर संग्रामे जयं देहि नमोऽस्तुते। रणप्रिये रक्तभक्षे मांसभक्षणकारिणी प्रपन्नार्तिहरे युद्धे जयं देहि नमोऽस्तुते। खट्वाङ्गाशिखरे मुण्ड मालाद्योतितविग्रहे ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु तेषां दुःखहरा भव। त्वत्पादपङ्कजाद्दैन्यं नमस्ते शरणप्रिये विनाशाय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तुते। अचिन्त्यविक्रमे चिन्त्य रूपसौन्दर्यशालिनी अचिन्त्यचरिते चिन्त्ये जयं देहि नमोऽस्तुते। ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु देवीं दुर्गविनाशिनीं नावसीदन्ति दुर्गेषु
जयं देहि नमोऽस्तु ते। महिषासृक्प्रिये सङ्ख्ये महिषासुरमर्दिनि शरण्ये गिरिकन्ये मे जयं देहि नमोऽस्तु ते। प्रसन्नवदने चण्डी चण्डासुरविमर्दिनि सङ्ग्रामे विजयं देहि शत्रूञ्जहि नमोऽस्तु ते। रक्ताक्षि रक्तदशने रक्तचर्चितगात्रके रक्तबीजनिहन्त्री त्वं जयं देहि नमोऽस्तु ते। निशुम्भशुम्भसंहन्त्री विश्वकर्त्री सुरेश्वरी जहि शत्रून् रणे नित्यं जयं देहि नमोऽस्तु ते। भवान्येतत्सर्वमेव त्वं पालयसि सर्वदा रक्ष विश्वमिदं मातर हत्वैतान् दुष्टराक्षसान् त्वं हि सर्वगता शक्तिर्दुष्टमर्दनकारिणी प्रसीद जगतां मातर जयं देहि नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृन्ददमिनी सद्वृत्तपरिपालिनी निपातय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तु ते। कात्यायनि जगन्मातः प्रपन्नार्तिहरे शिवे सङ्ग्रामे विजयं देहि भयेभ्यः पाहि सर्वदा। श्रीकात्यायनी देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि। पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलीविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभय पद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहस्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तु ते। काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपासक्तां कामबीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। श्रीराम उवाच
नमस्ते त्रिजगद्वन्द्ये संग्रामे जयदायिनी प्रसीद विजयं देहि कात्यायनी नमोऽस्तुते सर्वशक्तिमये दुष्ट रिपुनिग्रहकारिणी दुष्टदृम्भिणी संग्रामे जयं देहि नमोऽस्तुते त्वमेका परमा शक्तिः सर्वभूतेष्वस्थिता दुष्टान् संहर संग्रामे जयं देहि नमोऽस्तुते रणप्रिये रक्तभक्षे मांसभक्षणकारिणी प्रपन्नार्तिहरे युद्धे जयं देहि नमोऽस्तुते खट्वांगाशिखरे मुण्ड माला द्योतितविग्रहे ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु तेषां दुःखहरा भव त्वत्पादपङ्कजाद्दैन्यं नमस्ते शरणप्रिये विनाशाय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तुते अचिन्त्यविक्रमे चिन्त्य रूपसौन्दर्यशालिनी अचिन्त्यचरिते चिन्ते जयं देहि नमोऽस्तुते ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु देवीं दुर्गविनाशिनीं नावसीदन्ति दुर्गेषु जयं देहि नमोऽस्तुते महिषासुरप्रिये सङ्ख्ये महिषासुरमर्दिनी शरण्ये गिरिकन्ये मे जयं देहि नमोऽस्तुते प्रसन्नवदने चण्डी चण्डासुरविमर्दिनी संग्रामे विजयं देहि शत्रूञ्जहि नमोऽस्तुते रक्ताक्षि रक्तदशने रक्तचर्चितगात्रके रक्तबीजनिहन्त्री त्वं जयं देहि नमोऽस्तुते निशुम्भशुम्भसंहन्त्री विश्वकर्त्री सुरेश्वरी जहि शत्रून् रणे नित्यं जयं देहि नमोऽस्तुते भवान्येतत्सर्वमेव त्वं पालयसि सर्वदा रक्ष विश्वमिदं मातर हत्वैतान् दुष्टराक्षसान् त्वं हि सर्वगता शक्तिर्दुष्टमर्दनकारिणी प्रसीद जगतां मातर जयं देहि नमोऽस्तुते दुर्वृत्तवृन्ददमिनी सद्वृत्तपरिपालिनी निपातय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तुते कात्यायनि जगन्मातः प्रपन्नार्तिहरे शिवे संग्रामे विजयं देहि भयेभ्यः पाहि सर्वदा श्रीकात्यायनी देव्यार्पणमस्तु या देवी सर्वभूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलीविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभय पद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तुते पटाम्बरपरिधानां
नानालङ्कारभूषितां सिंहस्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तु ते। काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपासक्तां कामबीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहारूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। श्रीराम उवाच नमस्ते त्रिजगद्वन्द्ये संग्रामे जयदायिनी प्रसीद विजयं देहि कात्यायनी नमोऽस्तु ते। सर्वशक्तिमये दुष्ट रिपुनिग्रहकारिणी दुष्टदृम्भिणी संग्रामे जयं देहि नमोऽस्तु ते। त्वमेका परमा शक्तिः सर्वभूतेष्वस्थिता दुष्टान् संहर संग्रामे जयं देहि नमोऽस्तु ते। रणप्रिये रक्तभक्षे मांसभक्षणकारिणी प्रपन्नार्तिहरे युद्धे जयं देहि नमोऽस्तु ते। खट्वाङ्गाशिखरे मुण्ड मालाद्योतितविग्रहे ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु तेषां दुःखहरा भव। त्वत्पादपङ्कजाद्दैन्यं नमस्ते शरणप्रिये विनाशाय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तु ते। अचिन्त्यविक्रमे चिन्त्य रूपसौन्दर्यशालिनी अचिन्त्यचरिते चिन्त्ये जयं देहि नमोऽस्तु ते। ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु देवीं दुर्गविनाशिनीं नावसीदन्ति दुर्गेषु जयं देहि नमोऽस्तु ते। महिषासुरप्रिये सङ्ख्ये महिषासुरमर्दिनी शरण्ये गिरिकन्ये मे जयं देहि नमोऽस्तु ते। प्रसन्नवदने चण्डी चण्डासुरविमर्दिनी संग्रामे विजयं देहि शत्रूञ्जहि नमोऽस्तु ते। रक्ताक्षि रक्तदशने रक्तचर्चितगात्रके रक्तबीजनिहन्त्री त्वं जयं देहि नमोऽस्तु ते। निशुम्भशुम्भसंहन्त्री विश्वकर्त्री सुरेश्वरी जहि शत्रून् रणे नित्यं जयं देहि नमोऽस्तु ते। भवान्येतत्सर्वमेव त्वं पालयसि सर्वदा रक्ष विश्वमिदं मातर हत्वैतान् दुष्टराक्षसान् त्वं हि सर्वगता शक्तिर्दुष्टमर्दनकारिणी प्रसीद जगतां मातर जयं देहि नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृन्ददमिनी सद्वृत्तपरिपालिनी निपातय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तु ते। कात्यायनि जगन्मातः प्रपन्नार्तिहरे शिवे संग्रामे विजयं देहि भयेभ्यः पाहि सर्वदा। श्रीकात्यायनी देव्यार्पणमस्तु।
या देवी सर्वभूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि। पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलीविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभय पद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तुते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहस्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तुते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तुते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तुते। काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपाशक्तां कामबीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। श्रीराम उवाच नमस्ते त्रिजगद्वन्द्ये संग्रामे जयदायिनी प्रसीद विजयं देहि कात्यायनी नमोऽस्तुते। सर्वशक्तिमये दुष्ट रिपुनिग्रहकारिणी दुष्टदृम्भिणी संग्रामे जयं देहि नमोऽस्तुते। त्वमेका परमा शक्तिः सर्वभूतेष्वस्थिता दुष्टान् संहर संग्रामे जयं देहि नमोऽस्तुते। रणप्रिये रक्तभक्षे मांसभक्षणकारिणी प्रपन्नार्तिहरे युद्धे जयं देहि नमोऽस्तुते। खट्वाङ्गाशिखरे मुण्ड मालाद्योतितविग्रहे ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु तेषां दुःखहरा भव। त्वत्पादपङ्कजाद्दैन्यं नमस्ते शरणप्रिये विनाशाय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तुते। अचिन्त्यविक्रमे चिन्त्य रूपसौन्दर्यशालिनी अचिन्त्यचरिते चिन्ते जयं देहि नमोऽस्तुते। ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु देवीं दुर्गविनाशिनीं नावसीदन्ति दुर्गेषु जयं देहि नमोऽस्तुते। महिषासुरप्रिये सङ्ख्ये महिषासुरमर्दिनी
शरण्ये गिरिकन्ये मे जयं देहि नमोऽस्तुते। प्रसन्नवदने चण्डी चण्डासुरविमर्दिनी संग्रामे विजयं देहि शत्रूञ्जहि नमोऽस्तुते। रक्ताक्षि रक्तदशने रक्तचर्चितगात्रके रक्तबीजनिहन्त्री त्वं जयं देहि नमोऽस्तुते। निशुम्भशुम्भसंहन्त्री विश्वकर्त्री सुरेश्वरी जहि शत्रून् रणे नित्यं जयं देहि नमोऽस्तुते। भवान्येतत्सर्वमेव त्वं पालयसि सर्वदा रक्ष विश्वमिदं मातर हत्वैतान् दुष्टराक्षसान् त्वं हि सर्वगता शक्तिर्दुष्टमर्दनकारिणी प्रसीद जगतां मातर जयं देहि नमोऽस्तुते। दुर्वृत्तवृन्ददमिनी सद्वृत्तपरिपालिनी निपातय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तुते। कात्यायनि जगन्मातः प्रपन्नार्तिहरे शिवे संग्रामे विजयं देहि भयेभ्यः पाहि सर्वदा। श्रीकात्यायनी देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्दार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि। पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलीविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभय पद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तुते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहस्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तुते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तुते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तुते। काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपासक्तां कामबीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। श्रीराम उवाच नमस्ते त्रिजगद्वन्द्ये संग्रामे जयदायिनी प्रसीद विजयं देहि
कात्यायनी नमोऽस्तुते सर्वशक्तिमये दुष्ट रिपुनिग्रहकारिणी दुष्टद्रिम्भिणी संग्रामे जयं देहि नमोऽस्तुते त्वमेका परमा शक्तिः सर्वभूतेष्वस्थिता दुष्टान् संहर संग्रामे जयं देहि नमोऽस्तुते रणप्रिये रक्तभक्षे मांसभक्षणकारिणी प्रपन्नार्तिहरे युद्धे जयं देहि नमोऽस्तुते खट्वांगाशिखरे मुण्ड मालाद्योतितविग्रहे ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु तेषां दुःखहरा भव त्वत्पादपङ्कजाद्दैन्यं नमस्ते शरणप्रिये विनाशाय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तुते अचिन्त्यविक्रमे चिन्त्य रूपसौन्दर्यशालिनी अचिन्त्यचरिते चिन्ते जयं देहि नमोऽस्तुते ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु देवीं दुर्गविनाशिनीं नावसीदन्ति दुर्गेषु जयं देहि नमोऽस्तुते महिषासुरप्रिये सङ्ख्ये महिषासुरमर्दिनी शरण्ये गिरिकन्ये मे जयं देहि नमोऽस्तुते प्रसन्नवदने चण्डी चण्डासुरविमर्दिनी संग्रामे विजयं देहि शत्रूञ्जहि नमोऽस्तुते रक्ताक्षि रक्तदशने रक्तचर्चितगात्रके रक्तबीजनिहन्त्री त्वं जयं देहि नमोऽस्तुते निशुम्भशुम्भसंहन्त्री विश्वकर्त्री सुरेश्वरी जहि शत्रून् रणे नित्यं जयं देहि नमोऽस्तुते भवान्येतत्सर्वमेव त्वं पालयसि सर्वदा रक्ष विश्वमिदं मातर हत्वैतान् दुष्टराक्षसान् त्वं हि सर्वगता शक्तिर्दुष्टमर्दनकारिणी प्रसीद जगतां मातर जयं देहि नमोऽस्तुते दुर्वृत्तवृन्ददमिनी सद्वृत्तपरिपालिनी निपातय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तुते कात्यायनि जगन्मातः प्रपन्नार्तिहरे शिवे संग्रामे विजयं देहि भयेभ्यः पाहि सर्वदा श्रीकात्यायनी देव्यार्पणमस्तु या देवी सर्वभूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्दार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलीविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभय पद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तुते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहस्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तुते
परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तुते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तुते। काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपाशक्तां कामबीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। श्रीराम उवाच नमस्ते त्रिजगद्वन्द्ये संग्रामे जयदायिनी प्रसीद विजयं देहि कात्यायनी नमोऽस्तुते। सर्वशक्तिमये दुष्ट रिपुनिग्रहकारिणी दुष्टदृम्भिणी संग्रामे जयं देहि नमोऽस्तुते। त्वमेका परमा शक्तिः सर्वभूतेष्वस्थिता दुष्टान् संहर संग्रामे जयं देहि नमोऽस्तुते। रणप्रिये रक्तभक्षे मांसभक्षणकारिणी प्रपन्नार्तिहरे युद्धे जयं देहि नमोऽस्तुते। खट्वाङ्गाशिखरे मुण्ड मालाद्योतितविग्रहे ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु तेषां दुःखहरा भव। त्वत्पादपङ्कजाद्दैन्यं नमस्ते शरणप्रिये विनाशाय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तुते। अचिन्त्यविक्रमे चिन्त्य रूपसौन्दर्यशालिनी अचिन्त्यचरिते चिन्त्ये जयं देहि नमोऽस्तुते। ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु देवीं दुर्गविनाशिनीं नावसीदन्ति दुर्गेषु जयं देहि नमोऽस्तुते। महिषासुरप्रिये सङ्ख्ये महिषासुरमर्दिनी शरण्ये गिरिकन्ये मे जयं देहि नमोऽस्तुते। प्रसन्नवदने चण्डी चण्डासुरविमर्दिनी संग्रामे विजयं देहि शत्रूञ्जहि नमोऽस्तुते। रक्ताक्षि रक्तदशने रक्तचर्चितगात्रके रक्तबीजनिहन्त्री त्वं जयं देहि नमोऽस्तुते। निशुम्भशुम्भसंहन्त्री विश्वकर्त्री सुरेश्वरी जहि शत्रून् रणे नित्यं जयं देहि नमोऽस्तुते। भवान्येतत्सर्वमेव त्वं पालयसि सर्वदा रक्ष विश्वमिदं मातर हत्वैतान् दुष्टराक्षसान् त्वं हि सर्वगता शक्तिर्दुष्टमर्दनकारिणी प्रसीद जगतां मातर जयं देहि नमोऽस्तुते। दुर्वृत्तवृन्ददमिनी सद्वृत्तपरिपालिनी निपातय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तुते। कात्यायनि जगन्मातः प्रपन्नार्तिहरे शिवे संग्रामे विजयं देहि भयेभ्यः पाहि सर्वदा। श्रीकात्यायनी देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै
नमस्तस्यै नमो नमः। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि। पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलीविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभय पद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तुते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहस्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तुते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तुते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तुते। काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपाशक्तां कामबीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। श्रीराम उवाच नमस्ते त्रिजगद्वन्द्ये संग्रामे जयदायिनी प्रसीद विजयं देहि कात्यायनी नमोऽस्तुते। सर्वशक्तिमये दुष्ट रिपुनिग्रहकारिणी दुष्टदृम्भिणी संग्रामे जयं देहि नमोऽस्तुते। त्वमेका परमा शक्तिः सर्वभूतेष्वस्थिता दुष्टान् संहर संग्रामे जयं देहि नमोऽस्तुते। रणप्रिये रक्तभक्षे मांसभक्षणकारिणी प्रपन्नार्तिहरे युद्धे जयं देहि नमोऽस्तुते। खट्वाङ्गाशिखरे मुण्ड मालाद्योतितविग्रहे ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु तेषां दुःखहरा भव। त्वत्पादपङ्कजाद्दैन्यं नमस्ते शरणप्रिये विनाशाय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तुते। अचिन्त्यविक्रमे चिन्त्य रूपसौन्दर्यशालिनी अचिन्त्यचरिते चिन्त्ये जयं देहि नमोऽस्तुते। ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु देवीं दुर्गविनाशिनीं नावसीदन्ति दुर्गेषु जयं देहि नमोऽस्तुते। महिषासुरप्रिये सङ्ख्ये महिषासुरमर्दिनी शरण्ये गिरिकन्ये मे जयं देहि नमोऽस्तुते। प्रसन्नवदने चण्डी चण्डासुरविमर्दिनी
संग्रामे विजयं देहि शत्रूञ्जहि नमोऽस्तु ते। रक्ताक्षि रक्तदशने रक्तचर्चितगात्रके रक्तबीजनिहन्त्री त्वं जयं देहि नमोऽस्तु ते। निशुम्भ शुम्भ संहन्त्री विश्वकर्त्री सुरेश्वरी जहि शत्रून् रणे नित्यं जयं देहि नमोऽस्तु ते। भवान्येतत् सर्वमेव त्वं पालयसि सर्वदा रक्ष विश्वमिदं मातर हत्वैतान् दुष्टराक्षसान् त्वं हि सर्वगता शक्तिर्दुष्टमर्दनकारिणी प्रसीद जगतां मातर जयं देहि नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृन्ददमिनी सद्वृत्तपरिपालिनी निपातय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तु ते। कात्यायनि जगन्मातः प्रपन्नार्तिहरे शिवे संग्रामे विजयं देहि भयेभ्यः पाहि सर्वदा। श्रीकात्यायनी देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि। पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलीविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभय पद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहस्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तु ते। काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपासक्तां कामबीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। श्रीराम उवाच नमस्ते त्रिजगद्वन्द्ये संग्रामे जयदायिनी प्रसीद विजयं देहि कात्यायनी नमोऽस्तु ते। सर्वशक्तिमये दुष्ट रिपुनिग्रहकारिणी दुष्टदृम्भिणी संग्रामे
जयं देहि नमोऽस्तु ते। त्वमेका परमा शक्तिः सर्वभूतेष्वस्थिता। दुष्टान् संहर संग्रामे जयं देहि नमोऽस्तु ते। रणप्रिये रक्तभक्षे मांसभक्षणकारिणि प्रपन्नार्तिहरे युद्धे जयं देहि नमोऽस्तु ते। खट्वाङ्गाशिखरे मुण्ड मालाद्योतितविग्रहे ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु तेषां दुःखहरा भव। त्वत्पादपङ्कजाद्दैन्यं नमस्ते शरणप्रिये। विनाशाय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तु ते। अचिन्त्यविक्रमे चिन्त्य रूपसौन्दर्यशालिनी अचिन्त्यचरिते चिन्ते जयं देहि नमोऽस्तु ते। ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु देवीं दुर्गविनाशिनीं नावसीदन्ति दुर्गेषु जयं देहि नमोऽस्तु ते। महिषासुरप्रिये सङ्ख्ये महिषासुरमर्दिनी शरण्ये गिरिकन्ये मे जयं देहि नमोऽस्तु ते। प्रसन्नवदने चण्डी चण्डासुरविमर्दिनी संग्रामे विजयं देहि शत्रूञ्जहि नमोऽस्तु ते। रक्ताक्षि रक्तदशने रक्तचर्चितगात्रके रक्तबीजनिहन्त्री त्वं जयं देहि नमोऽस्तु ते। निशुम्भ शुम्भ संहन्त्री विश्वकर्त्री सुरेश्वरी जहि शत्रून् रणे नित्यं जयं देहि नमोऽस्तु ते। भवान्येतत्सर्वमेव त्वं पालयसि सर्वदा रक्ष विश्वमिदं मातर हत्वैतान् दुष्टराक्षसान्। त्वं हि सर्वगता शक्तिर्दुष्टमर्दनकारिणी प्रसीद जगतां मातर जयं देहि नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृन्ददमिनी सद्वृत्तपरिपालिनी निपातय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तु ते। कात्यायनि जगन्मातः प्रपन्नार्तिहरे शिवे संग्रामे विजयं देहि भयेभ्यः पाहि सर्वदा। श्रीकात्यायनी देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि। पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलीविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभय पद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहस्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते।
विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तुते। काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपाशक्तां कामबीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। श्रीराम उवाच नमस्ते त्रिजगद्वन्द्ये संग्रामे जयदायिनी प्रसीद विजयं देहि कात्यायनी नमोऽस्तुते। सर्वशक्तिमये दुष्ट रिपुनिग्रहकारिणी दुष्टदृम्भिणी संग्रामे जयं देहि नमोऽस्तुते। त्वमेका परमा शक्तिः सर्वभूतेष्वस्थिता दुष्टान् संहर संग्रामे जयं देहि नमोऽस्तुते। रणप्रिये रक्तभक्षे मांसभक्षणकारिणी प्रपन्नार्तिहरे युद्धे जयं देहि नमोऽस्तुते। खट्वाङ्गाशिखरे मुण्ड मालाद्योतितविग्रहे ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु तेषां दुःखहरा भव। त्वत्पादपङ्कजाद्दैन्यं नमस्ते शरणप्रिये विनाशाय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तुते। अचिन्त्यविक्रमे चिन्त्य रूपसौन्दर्यशालिनी अचिन्त्यचरिते चिन्त्ये जयं देहि नमोऽस्तुते। ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु देवीं दुर्गविनाशिनीं नावसीदन्ति दुर्गेषु जयं देहि नमोऽस्तुते। महिषासुरप्रिये सङ्ख्ये महिषासुरमर्दिनी शरण्ये गिरिकन्ये मे जयं देहि नमोऽस्तुते। प्रसन्नवदने चण्डी चण्डासुरविमर्दिनी संग्रामे विजयं देहि शत्रूञ्जहि नमोऽस्तुते। रक्ताक्षि रक्तदशने रक्तचर्चितगात्रके रक्तबीजनिहन्त्री त्वं जयं देहि नमोऽस्तुते। निशुम्भशुम्भसंहन्त्री विश्वकर्त्री सुरेश्वरी जहि शत्रून् रणे नित्यं जयं देहि नमोऽस्तुते। भवान्येतत्सर्वमेव त्वं पालयसि सर्वदा रक्ष विश्वमिदं मातर हत्वैतान् दुष्टराक्षसान् त्वं हि सर्वगता शक्तिर्दुष्टमर्दनकारिणी प्रसीद जगतां मातर जयं देहि नमोऽस्तुते। दुर्वृत्तवृन्ददमिनी सद्वृत्तपरिपालिनी निपातय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तुते। कात्यायनि जगन्मातः प्रपन्नार्तिहरे शिवे संग्रामे विजयं देहि भयेभ्यः पाहि सर्वदा। श्रीकात्यायनी देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा
देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलीविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभय पद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहस्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तु ते काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपाशक्तां कामबीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी श्रीराम उवाच नमस्ते त्रिजगद्वन्द्ये संग्रामे जयदायिनी प्रसीद विजयं देहि कात्यायनी नमोऽस्तु ते सर्वशक्तिमये दुष्ट रिपुनिग्रहकारिणी दुष्टदृम्भिणी संग्रामे जयं देहि नमोऽस्तु ते त्वमेका परमा शक्तिः सर्वभूतेष्वस्थिता दुष्टान् संहर संग्रामे जयं देहि नमोऽस्तु ते रणप्रिये रक्तभक्षे मांसभक्षणकारिणी प्रपन्नार्तिहरे युद्धे जयं देहि नमोऽस्तु ते खट्वाङ्गाशिखरे मुण्ड मालाद्योतितविग्रहे ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु तेषां दुःखहरा भव त्वत्पादपङ्कजाद्दैन्यं नमस्ते शरणप्रिये विनाशाय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तु ते अचिन्त्यविक्रमे चिन्त्य रूपसौन्दर्यशालिनी अचिन्त्यचरिते चिन्ते जयं देहि नमोऽस्तु ते ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु देवीं दुर्गविनाशिनीं नावसीदन्ति दुर्गेषु जयं देहि नमोऽस्तु ते महिषासुरप्रिये सङ्ख्ये महिषासुरमर्दिनी शरण्ये गिरिकन्ये मे जयं देहि नमोऽस्तु ते प्रसन्नवदने चण्डी चण्डासुरविमर्दिनी संग्रामे विजयं देहि शत्रूञ्जहि नमोऽस्तु ते रक्ताक्षि रक्तदशने रक्तचर्चितगात्रके
रक्तबीजनिहन्त्री त्वं जयं देहि नमोऽस्तु ते। निशुम्भशुम्भसंहन्त्री विश्वकर्त्री सुरेश्वरी जहि शत्रून् रणे नित्यं जयं देहि नमोऽस्तु ते। भवान्येतत् सर्वमेव त्वं पालयसि सर्वदा रक्ष विश्वमिदं मातर हत्वैतान् दुष्टराक्षसान् त्वं हि सर्वगता शक्तिर्दुष्टमर्दनकारिणी प्रसीद जगतां मातर जयं देहि नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृन्ददमिनी सद्वृत्तपरिपालिनी निपातय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तु ते। कात्यायनि जगन्मातः प्रपन्नार्तिहरे शिवे संग्रामे विजयं देहि भयेभ्यः पाहि सर्वदा। श्रीकात्यायनी देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि। पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलीविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभय पद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहस्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तु ते। काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपासक्तां कामबीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। श्रीराम उवाच नमस्ते त्रिजगद्वन्द्ये संग्रामे जयदायिनी प्रसीद विजयं देहि कात्यायनी नमोऽस्तु ते। सर्वशक्तिमये दुष्ट रिपुनिग्रहकारिणी दुष्टदृम्भिणी संग्रामे जयं देहि नमोऽस्तु ते। त्वमेका परमा शक्तिः सर्वभूतेष्वस्थिता दुष्टान् संहर संग्रामे
जयं देहि नमोऽस्तु ते रणप्रिये रक्तभक्षे मांसभक्षणकारिणि प्रपन्नार्तिहरे युद्धे जयं देहि नमोऽस्तु ते खट्वाङ्गाशिखरे मुण्ड मालाद्योतितविग्रहे ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु तेषां दुःखहरा भव त्वत्पादपङ्कजाद्दैन्यं नमस्ते शरणप्रिये विनाशाय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तु ते अचिन्त्यविक्रमे चिन्त्य रूपसौन्दर्यशालिनी अचिन्त्यचरिते चिन्त्ये जयं देहि नमोऽस्तु ते ये त्वां स्मरन्ति दुर्गेषु देवीं दुर्गविनाशिनीं नावसीदन्ति दुर्गेषु जयं देहि नमोऽस्तु ते महिषासुरप्रिये सङ्ख्ये महिषासुरमर्दिनी शरण्ये गिरिकन्ये मे जयं देहि नमोऽस्तु ते प्रसन्नवदने चण्डी चण्डासुरविमर्दिनी संग्रामे विजयं देहि शत्रूञ्जहि नमोऽस्तु ते रक्ताक्षि रक्तदशने रक्तचर्चितगात्रके रक्तबीजनिहन्त्री त्वं जयं देहि नमोऽस्तु ते निशुम्भशुम्भसंहन्त्री विश्वकर्त्री सुरेश्वरी जहि शत्रून् रणे नित्यं जयं देहि नमोऽस्तु ते भवान्येतत्सर्वमेव त्वं पालयसि सर्वदा रक्ष विश्वमिदं मातर हत्वैतान् दुष्टराक्षसान् त्वं हि सर्वगता शक्तिर्दुष्टमर्दनकारिणी प्रसीद जगतां मातर जयं देहि नमोऽस्तु ते दुर्वृत्तवृन्ददमिनी सद्वृत्तपरिपालिनी निपातय रणे शत्रून् जयं देहि नमोऽस्तु ते कात्यायनि जगन्मातः प्रपन्नार्तिहरे शिवे संग्रामे विजयं देहि भयेभ्यः पाहि सर्वदा श्रीकात्यायनी देव्यार्पणमस्तु।